तो जय जोहार संगवारी। तो संगवारी हो, आप मन ल पता होही कि आजकल जो है पानी मौसम बरसात के दिन चलत हे, अउ चलत हे त जो है ना, आज हमन ह धान जगाल देख सकत हो, एदे मौसी घला जावत हे, एदे नूनी घलो जावत हे, अउ ए देख सकत हो, ए चाची घलो जावत हे, अउ ए देख सकत हो, ए तरिया जिहाँ हमन ह ना रोजगार गारंटी माटी डारे ल आत रहिन, जिहाँ के मैं वीडियो बना के अपन यूट्यूब में डाले हूँ, देखे होहू। तो देख सकत हो, मस्त दिखत हे। दादा। तो देख सकत हो, एदे ऊपर तरिया भरे हे, मस्त दिखत हे, वैसे तरिया भरे हे, एक नंबर हे, देख सकत हो ए साइड हे। तो आज जो है ना, हमन हा बड़े माघ के बधिया में धान जगाल जात हन। ये नाली घला हो गे का जी, एदे नाली घला हो गे। तो देख सकत हो, ओदे बनिहार मन जावत हे, अउ एदे खेत में जो है ना, हमला जगाना हे, अउ देख रहे थरहा वाले हे, जेन मैं आप मन ला भी दिखाहूँ। देख सकत हो, तरिया भरे हे। हाँ, या नरवा हे करे। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। देख ना, कोन गिर गे, गिर गे। तो गाइस देख सकत हो, दे हमर गांव के नरवा भर गे। अच्छा, नरवा नहीं, पर डोली हे। का? ते लोग भी आने का। गाइस देख सकत हो, चिखला हे वो। वैसे आजकल जोन है ना, पानी कल परसों से गिरत रहिसे, ओकर बाद से गिरत नहीं है, बहुत धूप करत है, देख सकत हो। यार, ये वाला थरहा हरे ना, ठीक है, कतिक थरहा है, पूरी, पूरी। तो गाइस, आप मन देख सकत हो, एदे हमन अमर गे हन, अउ एदे अपन अपन पेज बासी मन ला रखब। जात हन। कते करा एकरा? खनबे थरहा ना। तो गाइस, आप मन देख सकत हो, एदे जोन हे थरहा हरे, मतलब इंचे के उखन उखन के जगात रहे हन। अउ देख सकत हो, ओदे बड़े मामा मन पानी धर के आवत हे। हमन ह ना अपन घर के ला जगात रहे हन, लेकिन अभी एदे बधिया के लिखा है ना, ओकर वजह से हमन एदे बधिया के, बधिया जो है ना, तिहार बर खाए बर हरे। तो देख सकत हो, एदे ढिंचन। तो गाइस, एदे वो आमा फल हरे, जिहाँ हमर रोजगार के माटी डारे लान नहीं, त हमन ह इंचे के आमा ला तोड़ तोड़ के खात रहे, मतलब अभी तो आमा उरक गे हे, अभी नहीं है घलो। पानी ठीक है, थरहा उखनी में। उसी गिरे है, बन गे काली परन दिन। तो गाइस देख सकत हो, एदे चाची मन सबे ठन धान जगाला आहे। एक भाग है वो ओकर सेती, एक भाग के दीदी अउ आहे, जाड़िन दीदी आवत हे। मोर ला एक ठन ला घाटा कर दे। तो किसान ला दे दे ना, आथे। ना भाई, किसान आथे गा, वो खा, किसान ला दे दे। तो गाइस, अपन देख सकत हो, एदे डोली मन ला हमला जगाना हे, अउ वह दिहा ले ओ पा जो दिखत हे ना, हमला जगा डारे हे, ई मन ला जगाना हे। ये थरहा कैसे करो खवा दे? अतके थरहा नहीं? अच्छा, एक ठन, एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ ठन बचे हे जगाए बर ना। बिरबिटी सांप ले, बिरबिटी सांप ले डरा गे। ठीक है, पानी गिरे हे तेकर वजह से भरा हे, लेकिन पानी नहीं गिरे हे ना। अलग धान हे कथे। हाँ, तैं मोबाइल ला कान धर रहा। ये दे भर रहा। मोरू ल धर रहा ना घूम के। मड़हू ये भर के अइसे कहात हूँ। ये नीचे भर। हाँ, अइसे कोन ह लेगही यहाँ तक खपे अउ लेगही ते पागल हो हे। कारी कारी करिया बादर घटा लेके आए, मन के मिलौना मोर। घड़ी घड़ी सोचों तोला, याद तोर आए, बिना तोरे एक पल भी रहा नहीं जाए। मोर सांस मा तोर नाम बसे हे, जान मोर जान तहीं जान कस जनाए। कर ले भरोसा तैं हा मोर इजहार मा, मोर इजहार मा। हाय दिल मोर होगे सराबोर तोरे प्यार मा, दिल मोर होगे सराबोर तोरे प्यार मा। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। तो गाइस, आप मन देख सकते हो, अभी हमन ह धान जगा के उरका हन, अउ अभी खाना खाए के टाइम होहे, त सब जन जो है भात खावत हे। कैमरा में फोकस कर। का साग हे चाची? फुटू साग। फुटू साग, फुटू साग ना रे। हाँ, ये गाइस, ये फुटू साग। आज अब्बड़ फुटू नहीं मन ह जाने, पता है का? ये देख सकते हो, सब्जी माने है। ये सब्जी अउ बड़े माँ हमर घर। तो देखो ना गाइस, सब जन जो है भात खात हे, बाकी मन ह ओड़े साइड बैठे हे, त महूँ भात खाहूँ। आज जो है ना, मैं दाल के सब्जी बनाए हूँ, मतलब दाल बनाए हूँ आज। देख सकते हो, एदी मन में नान। ये दे में मैं लाऊं। पानी नहीं है वो। पानी नहीं। दे ना, वो तो दाई ले। रेंगिस भात लाने हूँ, घर में भात नहीं है, जाओ। हाँ, का करना है? भात देना मला। जो है ना, मैं अभी खाना खा के जो है उठ गए हैं। वो खाना खा के हमन ह जो है ना आराम कर सकते हैं। के पास मन ह बैठ के आराम करत हे और मैं ह एकरा बैठे हूँ। अब इतना बहुत अच्छा व्यू है ये तरफ जो है। अभी वीडियो में अपन देखे तरिया में दिखावत हूँ, देख सकते हो। ये ना हमन ह रोजगार के जो है ना माटी डाले लान हे, नोई डाले में बहुत ज्यादा गड्ढा है, ये ह बहुत ज्यादा गड्ढा है ये साइड ह। और पानी जो है ना ज्यादा गिरे है तो इससे भर गए पानी, ये पानी गिरे है से देख सकते हो। और वो साइड जो है जंगल है हमर गांव के, और ये साइड जो है हमन धान जगात रहे, जो मैं अभी बतावत रहे। तब मैं है ना वीडियो बनाती हूँ, अगर वीडियो अच्छा लगे तो ना तो लाइक सब्सक्राइब कर दो, लाइक सब्सक्राइब मोर वीडियो ला कर दो। तो इसलिए लाइक सब्सक्राइब करूँ तो एकर ले अच्छा अच्छा मैं ह जो है ना वीडियो बनाहूँ कथूँ और बनाहूँ कथूँ। आप मन सपोर्ट करूँ तब तो मैं अच्छा अच्छा वीडियो बनाहूँ। मैं हर वीडियो में कहा रहता हूँ कि मोला सपोर्ट करे करो। अगर वीडियो देखत हो तो लाइक सब्सक्राइब कर दे करो। तब मैं ह जो है ना रविवार 9 अगस्त तक के और बहुत खूबसूरत वीडियो बनाने वाला हूँ। उसे पता होही कि 9 अगस्त तक के का है, तो मोला बता के जरूरत नहीं है। तो वहाँ से मैं है ना और वीडियो बनाहूँ, तो आप मन मोला सपोर्ट करो। तो गाइस, अभी हमन धान जगाल गए रहे ना, आप मन वीडियो देखे हो तो वीडियो कैसे लगिस मोला कमेंट में जरूर बताओ। अभी जो है ना छुट्टी हो गई तो हमन है ना अभी घर जावत हन। तो अभी जो है हमन घर जात हन, छुट्टी हो गए, मतलब अभी 4:30 बजे थे। तो छुट्टी हो गए, तभी हमन घर जाथन। वीडियो कैसे लगिस, मोला कमेंट में बताओ, अउ वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, लाइक सब्सक्राइब कर दू, झन भूलो। जय जोहार।